केकरा घरे कह के तोरा घरे धर है अपन कुरकुरा कुरकुरा लगा ए भाई बहुत काफी देर से बैठे मतलब खैनी नहीं खिलावा ना थोड़ा खैनी खैबा हां रोक बनावा तनी हां बनावा तनी वीडियो ऑडियो दिखावा ने कोनो नायक आइल है हां आइल है खेसरिया के आइल है गाना हां तो रोक बनावा तनी एगो चैनल देखला रसूल राजा के 12 बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो आवत ही ओकर बहुत अच्छा रसूल राजा चैनल पर मरियो ना एक बार मर आज जाता नहीं देखा तनी खोल के देखा तनी का हां ला खैनी बन गेल खा ला तो खाली तेरा मोबाइल धरा द खा ला ए मर्द होने छिका आंख में आवता है जब जाते नहीं भाई घरे थोड़ा काम बा ए खैनी खा लेला त काम आ गइल अता हम एजा कब से मरतनी काम करतनी खैनी खा लेला त काम आ गइल अता खैनिया खइले बार ओकर साथी खेत में खट के जा ठीक बा अरे मर्द काले खैनी ले लिया अपन नहीं उने 500 रुपए खैनी है मालूम बा दूध से भी ज्यादा खैनी महंगा है पहले हमार पैसा देके आना तो खैनी देके जायला अरे तो मर्द काले ले लिया तू ना बिना खैले हम जाए ना दम कपड़ा शर्ट खोले जा जल्दी जल्दी खोल कपड़ा शर्ट ना कपड़ा शर्ट खोल के जाला पर एथी ओथी हम नहीं देखल चाह अरे तो मर्द तू काले ले लिया ना हमर खैनी दे तू काहे खइले लॉकडाउन में ऐसा ही पैसा के दिकदार है तोरा बुझात नहीं खे ए भाई कहां झगड़ा करत रहो हैं कहां झगड़ा करत रहो तू एकरा तरफ से अइला है ना हमरा तरफ से अइला नहीं। तो तू बीच में मरवावे अइला भागे जैसे जल्दी ए तू कहां है खैनी दे के जोना त बर्बाद कर दे पाटा कहत नहीं हम मजाक कर अरे बर्बाद कर दे पैसा दे के खैनी दे के पैसा दे के कोनो जो अरे बात सुन काले ले लिया तू माना ना कि तू काले ले लिया तेरा माने में का भल अरे तू देले ना त हम मानी कैसे तेरा माने में का भल ना तू माने में वाला बात नहीं तू देले हले ना त हम मानी कैसे तेरा माने में का भल ना तू पा हमर खैनी दे पहले तो माने में का भल बुलाओ अपने घर वाला के बुलाओ बिना खैनी ले हम ना दे देम तेरा माने में का भल बा ना। माना कि काले दे देम तेरा के हम मानो ही कौन भाषा बा हो माने में तेरा का भल ना हम नहीं की माना सकत अभी देवेला परी तोरा अच्छा तेरा का काम बा बताओ खैनी खइले बारे खैनी देना त खेत नहीं खटा बही अच्छा ठीक बा चलो खड़ देते चल उखाड़ चलो उखाड़